आज भी ट्राफिक जाम स्थिति पुरी अभिमुखे लक्षाधिक श्रद्धालु आज रथ उपरे श्रीजीव अधरपणा नीति थिबा बेले पुरी को छुटी लक्षाधिक भक्तंकर सुओ एबेठारु भुवनेश्वर पुरी रास्ता रे ट्राफिक जाम स्थिति उपजिलाणी केउठी आंबुलांस फसिछि तो आउ केउठी साधारण लोके भिड़रे फसी रहिछंती आउ नाही नथिबा हैरान हरकत हेउछंती लोकमाने। सहयोगी शिवप्रसाद लगातार भाव में लाइव आम सहित उपस्थित रोचंती। शिवप्रसाद पूर्वर मध्य आपण सूचना देउथिले केमती पुरी आ भुवनेश्वर मध्यरे यातायातर समय 6 घंटा हो जाइछे जेहेतु आज अधरपणा नीति भिड़ बढ़ुची एवं आउ रविवार छुट्टी दिन कारण भक्त मध्य अहेतुक भाव में पुरी को सुओ छुटाउछंती। वर्तमान समय स्थिति केमती देखुछंती कौन सब प्रतिक्रिया सामना को आसुची ट्रैफिक एडवाइजरी खास करी कौन रही पुरी को प्रवेश क्यों पथरे होउछि एवं प्रस्थान क्यों पथरे होउछि विस्तृत सूचना दियंतु ए बाबद रे। निहत रश्मिरंजन देखु जेहेतु आज पुरी तीव्र ट्राफिक समस्या देखा देइछि कारण गतकाली समस्या न कहवा भल कारण गतकाली सुनावेश सांघातिक परिस्थिति सृष्टि होता जेहेतु आज महाप्रभु रथारूढ़ अवस्था रही अधरपणा नीति रही आज रविवार छुट्टी रही आज समस्या आप देखिपे बर्तमान ट्राफिक समस्या एक प्रकार सांघातिक हो पड़ी भुवनेश्वर जो मैंने आसुँच एवं से 5 ରୁ 6 घंटा धरी अपेक्षा करने पड़ुछि जेहेतु आम हरेकृष्णपुर छक टायर निकट अच्छु एवं छक निकट में आप देखिपे जो 4 चकिया जान गुड़िक रही पुरी आड़ को जावाक दि जाऊना डाइवर्सन करा दिया जाउछि सेमाने सी सेतु दे यात्रिका ठारे पार्किंग करेंगे और केवल 2 व्हीलर को छड़ा जाउछि पुरी अभिमुखे एवं अन्यपटे देखंतु जो भाई भाव समस्या सृष्टि होउछि कारण गतकाली आम जानिथुलु गतकाली देखाइथुलु गतकाली ट्राफिक अनेक समस्या सृष्टि होइतिला ट्राफिक परिचालना केउने केउनी विपर्यस्त हो पड़ता जहाँ फल जो मैंने सकाळु बाहर से संध्या पहुँचते आज सामान समस्या आज आप देखु जेहेतु रविवार छुट्टी रही आज जिते समय बढ़ुची से फ्लो बढ़ुची एवं जो भली भावे केवल गोटे दिग नुहे पुरी भुवनेश्वर कथा कहवानी एवं भुवनेश्वर पुरी कथा कहवा उभय पटे सामान स्थिति उभय पटे सामान जाम रही अनेक समय आंबुलांस फसिक रोचंती आप ये समस्या देखु पारे ये सांघातिक समस्या एवं जो मैंने भुवनेश्वर आसुंच से 5 ରୁ 6 घंटा अपेक्षा करने पड़ुछि एवं यारी भितरे समस्ते जेतु महाप्रभु दर्शन करने समस्त गोटे लक्ष्य रही जेतु रविवार रही समस्त आशा रही रथारूढ़ अवस्था महाप्रभु देखू आज गुरुत्वपूर्ण नीति रही निहाती भाव देखु जो भाव कहूली कारण अधरपणा दर्शन पर सकाळू ही लक्षाधिक भक्त पर्यटक पुरी अभिमुखे बाहरी फल भुवनेश्वर पुरी जातीय राजपथ संपूर्ण भाव विपर्यस्त हो पड़ी संपूर्ण जाम हो पड़ी जो भाव आंबुलांस घंटा घंटा धरी फसी रोचंती ये समस्या भितर अनेक जो रही देखा जाउछि किभଳି भाबरे हजार हजार संख्यार कार जाम रे फसी रही किभଳି भाबरे यातायात रे समस्या सृष्टि होछि तार चित्र तो आम देखि पारुछु किंतु जो माने से स्थान में वर्तमान समय ट्राफिक परिचालना दायित्व में अच्छा जदि संभव होउछि टिके प्रतिक्रिया नियंतु एवं जो यात्री माने पुरी को प्रवेश करुछंती केमती से पथरे से माने असुविधार सम्मुखीन होउछंती जदि आपणक पक्षरे संभव होई पारुछि टिके प्रतिक्रिया नेबा पई चेष्टा करंतु। निहाती भाव देखु जेहेतु बाहुड़ा सुनावेश जो भाव ट्राफिक कटकणा करा जाइतला एवं से कटकणा एवं आज जेहेतु समान रही जेहेतु आज वरिष्ठ अधिकारी कौन मुतयन रही क्या आप देखु जो मैंने कर्मचारी रही जो 4 चकिया गुड़िक डायवर्सन करा जाउछि आज प्रबल गहली रही गहली को किपरि जो भली भाव गाड़ी को छड़ा जाउछि आप देखिपे कारण फ्लो बढ़ी चलुछि आम आलोचना करबा सर आज निहाती भाव आप देखु कारण वरिष्ठ अधिकारी जेहेतु मुतयन रही किसी जगार किसी पॉइंट जगार कारण प्रवेश पथर संपूर्ण भाव ये समस्या सृष्टि होती ये समस्या भितर प्राय 4 ରୁ 5 घंटा अपेक्षा करिया पड़ुछि यात्री मानकु श्रद्धालु मानकु एवं ये समस्या भितर समस्ते ये समस्या रही
এবং ଅନ୍ୟପଟେ ଯେଉଁମାନେ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ମାନେ ଭାବୁଥିଲେ କାରଣ ସୁନାବେଶର ଅତ୍ୟଧିକ ଭିଡ଼ ହେବ ଆମେ ସୁନାବେଶ ପରେ ଯିବୁ କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ଆଜି ମଧ୍ୟ ଆସୁଛନ୍ତି ଆଜି ମଧ୍ୟ ସମାନ ପରିସ୍ଥିତିରେ ବା ସମାନ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ଦେଖାଦେଇଛି ଏବଂ ଅନ୍ୟପଟେ ପୁରୀରେ ଯେହେତୁ ପୁରୀ ଭିତରେ ମଧ୍ୟ ଗହଳି ରହିଛି ଏବଂ ପୁରୀ ବାହାରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ସ୍ଥିତି ଦେଖୁଥିବେ ଇଏ ସ୍ଥିତି ଭିତରେ ସମସ୍ତେ ହନ୍ତସନ୍ତ ହେଉଛନ୍ତି ଏକ ପ୍ରକାର ଏବଂ ଯେଉଁଭଳି ଭାବେ ଆମେ କହିବା ଯେଉଁମାନେ ରହିଥିଲେ ସୁନାବେଶ ପାଇଁ ରହିଥିଲେ ଏବଂ ଆଜି ଫେରୁଛନ୍ତି ପୁରୀରୁ ଭୁବନେଶ୍ୱର ମଧ୍ୟ ସମାନ ସ୍ଥିତି ରହିଛି ଏବଂ ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ପୁରୀ ଏବଂ ପୁରୀରେ ଉଭୟ ରାସ୍ତା ମଧ୍ୟ ସମାନ ସ୍ଥିତିରେ ଗତି କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଇଏ ହେଉଛି ତାର ବାସ୍ତବ ଚିତ୍ର ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଅନେକ ଯେହେତୁ ପୁଲିସ ମୁତୟନ ରହିଛନ୍ତି ଏବଂ ଟ୍ରାଫିକ୍ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ କେଉଁ ନା କେଉଁଠି ଟ୍ରାଫିକ୍ ସମସ୍ୟା ଉଜୁଡ଼ି ପଡ଼ିବା ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି କାରଣ ଗତକାଲି ମଧ୍ୟ ଅନେକ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀ ରହିଥିଲେ ଏବଂ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଡିଜିଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଏଡିଜିଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଟ୍ରାଫିକ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦାୟିତ୍ୱରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଥିଲେ କାରଣ ଗତକାଲି ମଧ୍ୟ ସମସ୍ୟା ସେଭଳି ଭାବେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା ଗତକାଲି ମଧ୍ୟ ଯେଉଁମାନେ ସକାଳୁ ଆସିଥିଲେ ସେମାନେ ପୁରୀରେ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ପହଞ୍ଚୁଥିଲେ ଏବଂ ଆଜି ଅଧର୍ପଣା ନୀତି ରହିଛି ଆଜି ମଧ୍ୟ ସମାନ ସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି କିନ୍ତୁ ୟାରି ଭିତରେ ସାଧାରଣ ଯେଉଁ ଲୋକ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ଏକ ପ୍ରକାର ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛନ୍ତି ଏବଂ ଯେଉଁମାନେ ବି ବାଇକ୍ ଚାଳକମାନେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ୟା ଭିତରେ ଫସି ରହୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ୟାରି ଭିତରେ ନିହାତି ଭାବେ ଟ୍ରାଫିକ୍କୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରାଯିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ଯେଉଁମାନେ ମୁତୟନ ରହିଛନ୍ତି ଛକ ନିକଟରେ ଆମେ ଯେହେତୁ ହରିକୃଷ୍ଣପୁର ଛକ ନିକଟରେ ଅଛୁ ସେପଟେ ମାଳତୀପାଟ ଛକ ରହିଛି ସେପଟେ ମାଳତୀପାଟ ଛକଠାରୁ ମଧ୍ୟ ଗାଡ଼ିକୁ ଯେହେତୁ ଡାଇଭର୍ସନ୍ କରି ଦିଆଯାଉ ନାହିଁ କାରଣ ସିଧା ଛଡ଼ା ଦିଆଯାଉଛି ଏବଂ ଏ ହରିକୃଷ୍ଣପୁର ଛକଠାରୁ ଏଠି ଚାରିଚକିଆ ଗାଡ଼ିକୁ ଡାଇଭର୍ସନ୍ କରା ଦିଆଯାଉଛି ଏବଂ ନିହାତି କେଉଁ ନା କେଉଁଠି କହିବା ଯେହେତୁ ପରିସ୍ଥିତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଅଣାୟତ୍ତ ସୃଷ୍ଟି ରହିଛି ଏବଂ ଆଜି ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଅଧରପଣା ନୀତି ରଥାରୂଢ ଅବସ୍ଥାରେ ଚତୁର୍ଥ ବିଗ୍ରହ ଦର୍ଶନ ଦେଉଛନ୍ତି ଭକ୍ତମାନଙ୍କୁ ସେଥିପାଇଁ ପୁରୀକୁ ଲକ୍ଷାଧିକ ଭକ୍ତଙ୍କର ସୁଅ ଛୁଟୁଛି ଇଏ ହେଉଛି ତାର ଚିତ୍ର କେମିତି ହଜାର ହଜାର ସଂଖ୍ୟାରେ କାର ବାଇକ୍ ଏବଂ ବଡ଼ ବଡ଼ ଯାନଗୁଡ଼ିକ ଅଟକି ରହିଛନ୍ତି ପୁରୀର ପ୍ରବେଶ ପଥରେ ଟ୍ରାଫିକ୍ ପରିଚାଳନା ମଧ୍ୟ ସଠିକ୍ ଢଙ୍ଗରେ କରାଯାଉଛି କି ନାହିଁ ତାକୁ ନେଇ ସନ୍ଦେହ ଉପୁଜିଛି କାହିଁକି ନା ପୁରୀକୁ ଯିବା ପାଇଁ ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ସମୟ 6 ଘଣ୍ଟାର ଲାଗୁଛି ବୋଲି ପ୍ରତିକ୍ରିୟା ସାମ୍ନାକୁ ଆସି ସାରିଛି ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ସ୍ଥିତି ଉପରେ ନଜର ରଖନ୍ତୁ ଶିବପ୍ରସାଦ।